सफूया चाहिँ उलेज्या थौं मू ज्याझ्वः खः। मू ज्याझ्वःयात न्ह्यच्याकेगु लागि आसन ग्रहणया लागि जिं अनुरोध यायां वने। थौंया थ्व ज्याझ्वःया मू पाहां कथं बिज्यान बिज्याःम्ह मूल चक्रेश्वर देय् थाय्‌पा हनेबहःम्ह फणीन्द्र रत्न बज्राचार्यजुयात आसन ग्रहणया लागि अनुरोध यानाच्वना। फणीन्द्र रत्न बज्राचार्य, देय् थाय्‌पा, मूल चक्रेश्वर येँ देय्। अथे हे झीगु थ्व मूल श्री महाविहारया चक्रेश्वर जिमि कका श्री तेजबहादुर बज्राचार्यजुयात नं आसन ग्रहणया लागि विशेष अनुरोध यानाच्वना। अथे मूल श्री महाविहार संरक्षण समितिया सञ्चालक अध्यक्ष सम्झौल रत्न बज्राचार्यजुयात नं आसन ग्रहणया लागि अनुरोध यानाच्वना। वैलोचन तीर्थया अध्यक्ष एवं धर्मोदय सभाया महासचिव गुरुजु सागरमान बज्राचार्यजुयात नं अनुरोध यानाच्वना। लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालय निवर्तमान उपकुलपतिजु प्राध्यापक डाक्टर विद्वान हृदयरत्न बज्राचार्यजुयात नं आसन ग्रहणया लागि अनुरोध यानाच्वना। अथे हे तुं राजगुरुजु एवं नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघपाखें सर्वश्री मञ्जुश्री बज्राचार्यजुयात नं थौंया ज्याझ्वलय् आसन ग्रहण यायेत अनुरोध यानाच्वना। आसन ग्रहणया ज्याझ्वः भचा बाकी दनि। छम्ह निम्ह विशेष पाहांपिं वये बाकी दनि। वय्कःपिं बिज्याये धुंकाः हानं आसन ग्रहणया लागि बिचय् बिचय् जिं थन भतिचा दिपाः कयाः कार्यक्रम न्ह्यःने यंकेत जिं अनुरोध याना। आः मञ्चय् आसीन जुया बिज्याःपिं सकल विशिष्टगणयात खाडा क्वखाकाः सम्मान याना बिज्यायेत मूबाया भिनामचा जननी बज्राचार्य व मूल श्री महाविहार कुलपुत्र उज्ज्वल रत्न बज्राचार्ययात अनुरोध यानाच्वना। दकलय् न्हापां थाय्‌पा देय्‌थाय् झीसं खादा क्वखाय्‌केगु ज्या जुल। वयां लिपा फणीन्द्र रत्न बाःयात खादा क्वखाय्‌का। वयां लिपा हामी, वयां लिपा झीसं तेजरत्न बाःयात छसिकथं खादा क्वखाय्‌केगु ज्याझ्वः न्ह्यःने यंकाच्वनागु दु। आः विशेष छकः हानं झी आसन ग्रहणया कार्यक्रमयात न्ह्यःने यंके त्यना। नकतिनि बौद्ध विद्वान यज्ञमानपति बज्राचार्यजु बिज्याःगु दु। वय्‌कःयात नं आसन ग्रहणया लागि विशेष अनुरोध यानाच्वना। खादा क्वखाय्‌केगु ज्याय् ग्वाहालि याना बिज्याःपिं जननी बज्राचार्य, उज्ज्वलरत्न बज्राचार्यजुयात धन्यवाद बिसें आः ज्याझ्वःत अझ फर्मल्ली औपचारिक रूपं न्ह्याकेगु लागि थौंया दिनय् राजगुरु मञ्जुश्री बज्राचार्यजुपाखें त्रिरत्न शरणं गमन पाठ याना बिज्यायेत विशेष अनुरोध यानाच्वना। सकसितं ज्वजलपा। नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय। सकलें दकलय् न्हापां जिं त्रिरत्न वन्दना याये। नमो बुद्धाय। नमो बुद्धाय। नमो धर्माय। नमो धर्माय। नमः संघाय। नमः संघाय। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। धर्मं शरणं गच्छामि। धर्मं शरणं गच्छामि। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। आः फर्मल्ली हानं ज्याझ्वः न्ह्याकेगु सिलसिलाय् दीप प्रज्वलन यायेगु थौं ज्याझ्वः दु। देय् थाय्‌पा मूल चक्रेश्वर फणीन्द्ररत्न बज्राचार्यजुपाखें त्वाःदेवाय् दीप प्रज्वलन याना बिज्यायेत विशेष अनुरोध यानाच्वनागु दु। स्वस्ति वकुरुतां पूजा, स्वस्ति देवा ससका, स्वस्ति सर्वाणि भूतानि सर्वकालं दिशन्तु व। बुद्ध पुण्यानुभावेन अभिप्रेत सर्वज्योति समर्पितं। स्वस्ति कोटिपरे भवन्तु, स्वस्ति वस्तु चतुष्परे, स्वस्ति गो भजतां मार्गे, स्वस्ति प्रत्यागतेषु च। स्वस्ति रात्रौ, स्वस्ति दिवा, स्वस्ति मध्ये दिने स्थिते, सर्वत्र स्वस्ति वो भवन्तु, मा चैषां पापमागमत्। सर्वे सत्त्वा, सर्वे प्राणा, सर्वे भूता केवला, सर्वे वै सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया। सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् पापमागमत्। यानीह भूतानि समागतानि तीतानि, भूमा बत मान्तरिक्षे, कुर्वन्तु मैत्री सततं प्रजासु, दिवा च रात्रौ च चरन्तु धर्मम्। आदौ कल्याणं मध्येव कल्याणं पर्यवसाने कल्याणं स्वार्थं स्वव्यञ्जनं केवलं परिपूर्ण परिशुद्ध परिदेवता च ब्रह्मचर्य सम्प्रकाशयिते स्म। आयु वृद्धि यशो वृद्धि वृद्धि विद्या सुखश्चैव जन धन सन्तानं सप्त वृद्धि अस्तु। हानं छकः आसन ग्रहणय् रिज्युम यायेत्यना छि। नकतिनि लुम्बिनी विश्वविद्यालय नाप सम्बन्धन प्राप्त सुगत बौद्ध महाविद्यालय प्राचार्य सुनिता बज्राचार्यजु बिज्यानाच्वंगु दु। वय्कःयात आसन ग्रहण यायेगु लागि अनुरोध यानाच्वना। सुनिता बज्राचार्यजु, सुगत बौद्ध महाविद्यालय प्राचार्य। त्वाःदेवा दीप प्रज्वलनपाखें झीसं औपचारिक रूपं थौंया उलेज्या ज्याझ्वः सिधल। ज्याझ्वःया उलेज्या, मेन उलेज्या ला बाकि हे दनि, सफू उलेज्याया थौं ज्याझ्वः खः। थ्व हे सिलसिलाय् लसकुस न्वचु बीगु लागि मूलश्री महाविहारया भम्चा मिनु बज्राचार्ययात अनुरोध यानाच्वना। मिनु बज्राचार्य। धन्यवाद छत्रमंगल दाइत। दक्वसिबें न्हापां थन विराजमान वसपोल सम्यक सम्बुद्ध तथागतयात वन्दना। व हे धाःथें थन कुमारी मांयात नं वन्दना। अन थन विराजमान विभिन्न देवदेवीपिन्त नं जिगु पाखें यक्व यक्व वन्दना दु। बहःम्ह थौंया ज्याझ्वःया मू पाहां नापं देय् थाय्‌पा मूल चक्रेश्वर श्री फणीन्द्ररत्न बज्राचार्यजु, मूल श्री महाविहारया चक्रेश्वर श्री तेजबहादुर बज्राचार्यजु, थौंया ज्याझ्वःया नायः सभापति नाप मूल श्री महाविहार संरक्षण समितिया संस्थापन अध्यक्ष श्री सम्झोल रत्न बज्राचार्यजु, राजगुरुजु श्री मूल श्री मञ्जुश्री बज्राचार्यजु, अथें लुम्बिनी बौद्ध विद्यालयया निवर्तमान उपकुलपति हृदयरत्न बज्राचार्यजु, सुगत बौद्ध महाविद्यालयया प्राध्यापक शान्त श्रीरत्न बज्राचार्यजु, अथें मञ्चय् आसीन जुयाच्वना बिज्याःपिं सकल गुरुवर जूपिं व थौंया ज्याझ्वलय् ब्वति कया बिज्यानाच्वंपिं सकल पाहांजन एवं मूल श्री महाविहारया सकल उपस्थित कुलपुत्र, कुलपुत्री व कुलवधू सकसित मूल श्री महाविहार संरक्षण समिति न्ह्याकाच्वंगु थ्व ज्याझ्वलय् छःपिं सकसित लसकुस याये खनाः मूल श्री महाविहार परिवार कृतज्ञ जुयाच्वना। बौद्ध धर्मलय् दानया पति विशेष महत्व दु। भगवान बुद्ध शास्तां नं थःगु पति विभिन्न जन्मय् बोधिसत्व जुयाः दान पारमिता, दान उपपारमिता व दान परमर्थ पारमिता पूर्ण याना वःगु दु। थ्व दान मध्ये नं दक्वसिबें तःधंगु दान धर्मदान धाइ। बुद्ध सम्बन्धी, बौद्ध गतिविधि सम्बन्धी, महाविहार सम्बन्धी गुलि नं सफूत पिकाइ, सफू पिहां वइ, व दक्वं धर्मदान हे लाइ। विभिन्न किसिमया दान दु, आमिष दान दु, विभिन्न वस्तुहरू दान बिउ नं दु। उके मध्ये नं उच्च कोटियु दान धाइ धर्मदान यात। थ्व धर्मदान यानाः थ्व महाविहारयु किताब पिकाना बिज्याःम्ह धनश्री मूल श्री महाविहारया कुलपुत्र सम्झोल रत्न बज्राचार्य दाइयात जिं दुनुगलंनिसें थन जिं धन्यवाद व्यक्त यानाच्वना। थःगु पति सफू पिहां वयेगु धयागु पति बहाःयु लागि जक मजुइकं, बहाःयु लागि जक मखु कि थ्व झी नेपाः देशयु लागि नं तःधंगु हे गौरवयु चिज खः। छाय्धाःसा थ्व महाविहारयु इतिहास, थुकियु पति वास्तुकला, काष्ठकला, थुकियु पति संघ सदस्ययु बारे गुलि नं पिहां वइ। व लिपा वयाः फ्युचरयु लागि चाहिँ नि, वइपिं फ्युचरयु पति जेनेरेसनयु लागि चाहिँ छौ जानकारी थें, अभिलेख थें नं जुइ। अय्जूगुलिं थःगु किताब पिहां वयेगु थ्व धर्मदान तसकं हे तःधंगु दान खः। थौंया ज्याझ्वः सुथंलाक न्ह्याकेगु निंतिं छःपिं सकल जनयात हार्दिक अनुरोध यासें लिपा लिपा थ्व महाविहारं याना वइगु ज्याझ्वलय् नं छःपिं सकसिगु ग्वाहालिया अपेक्षा यासें छःपिं सकसित हानं छक्वः लसकुस यासें सुभाय् देछानाच्वना। सुभाय्, सुभाय्, सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। झीगु थौंया ज्याझ्वः तसकं ताहाकः मजू, चिकिचाहाकःगु ज्याझ्वः खः। करिब करिब झी सुरु यायेसाथं सिधइगु अवस्थाय् वइ ख्वाः झी। आःयु ज्याझ्वः, मुख्य ज्याझ्वः धइगु ला झी सफू विमोचन यायेगु खः, सफू उलेज्या यायेगु खः। थौंया सफूया जुन नां खः, मूलश्री महाविहारको तथ्यहरूको वृत्तान्त। सफूया च्वमि भाजु सम्झोल रत्न बज्राचार्यजुपाखें सफू बारे संक्षिप्त जानकारी अथवा बीगु लागि वय्कःयात अनुरोध यानाच्वना। व स्वयां न्ह्यः वय्कःया बारे चिकिचाहाकःगु छगू, बचाहाकःगु छगू बायोडाटा न्ह्यःने तयेगु जिं उजं फ्वनाच्वना। अबुजु कमलरत्न बज्राचार्य, मां विद्यालक्ष्मी बज्राचार्य कुलय् मूलश्री महाविहारय् विक्रम सम्वत 2012 साल मंसिर 20 गतेया दिनस जन्म जुया बिज्याःम्ह भाजु सम्झोल रत्न बज्राचार्य थ्व मूलश्री महाविहार संरक्षण समितिया संस्थापक अध्यक्ष जुयाः बचाहाकःगु म्हसीका छु दु ले धाःसा, वय्कलं 2042 सालय् त्रिभुवन विश्वविद्यालयपाखें भूगर्भशास्त्र विषयस एमएससी याना बिज्याःगु। सन् 1991 स पिजिडी धइगु Photo Geological Survey using Remote Sensing Technique, थ्व चाहिँ आइटिसी धइगु संस्था द नेदरल्यान्डपाखें वय्कलं हासिल यानाबिज्याःगु जुल। वय्कलं 13गू नं मयाक प्रोफेसनल मेम्बरसिप वय्कलं अन्तर्राष्ट्रिय संघ संस्थापाखें कयाबिज्याःगु दु। 2081 सालय्, बुढेसकालय् धाये मजिल, 2081 सालय् लुम्बिनी विश्वविद्यालय सुगत बौद्ध महाविद्यालयपाखें महायान विषयलय् वय्कलं एमए यानाबिज्यात। इसिमोदय् वय्कलं 20 वर्ष हिमनदी, हिमताल व हिमताल विस्फोटनया विशेषज्ञ रूपय् वय्कलं ज्या यानाबिज्याःगु जुल। त्रिभुवन विश्वविद्यालय त्रिचन्द्र बहुमुखी क्याम्पसय् वय्कलं भूगर्भ शास्त्र विषयस 22 दँ प्राध्यापन याः बिज्याःगु जुल। अले गुदँ तक वय्कलं पुल, सडक, नहर, भवन, जलविद्युत, एयरपोर्ट निर्माण यायेगु खँय् भूगर्भ शास्त्री कथं भौगोलिक सर्वेक्षकया रूपय् वय्कलं थःगु ज्या न्ह्याइकूगु जुल। व वय्कलं सफू अनुसन्धानात्मक लेख रचना नाप सकतां यानाः वय्कलं 100 स्वयाः नं अप्वः कृति प्रकाशित यानाबिज्याःगु दु। वय्कः प्रोफेसनल्ली भूगर्भविद् खः। भुइ दुने छु गर्भय्, भूगर्भय् छु दु धकाः। अले वय्कलं आः चाहिँ मुबाया गर्भय् छु दु, वास्तवय् झीसं मस्यूगु खँ, न्हापायापिन्सं उजागर याना मथकूगु खँ अन्वेषण यानाः, अनुसन्धान यानाः वय्कलं थौंया किताब सफू बिज्यायेत्यंगु दु। थ्व हे सम्बन्धय् छुं थःगु खँग्वः तयेत वय्कःयात जिं अनुरोध यानाच्वना। नमो रत्नत्रयाय। धन्यवाद छत्रमंगल। आः झी थन बिहारय् यक्व द्यःद्यःपिं चाहिँ दु, तर मेन मुख्यतया झी बिहारय् दुहां वये साटके झी गु चाहिँ भगवान बुद्ध, शाक्यमुनि बुद्ध धइकिसिमं झीसं चाहिँ नमन यानाच्वना। तर झी चाहिँ धायेबलय् वज्राचार्य, अले हथासं धायेबलय् गुभाजु जूया नातां झीसं शाक्यमुनि बुद्ध मधासे अक्षोभ्य बुद्ध धकाः धयावयाच्वना। झी छयु कर्म धर्मया लागि चाहिँ झीसं चाहिँ अक्षोभ्य बुद्ध धयाच्वनागु दु। अले थन बहालय् मेमेपिं चाहिँ हेवज्र नैरात्मा, वज्रदेवी, वज्रवाराही, अले यक्व द्यःपिं मेमेपिं नं दु। व सकसितं चाहिँ जिगु नमन। अले दकलय् तःधंगु चाहिँ जिगु वन्दना चाहिँ मूल चक्रेश्वर फणेन्द्रबाः, एकदमै तःधंगु प्रेरणाया स्रोत खः। वय्कःयात चाहिँ नमन याना। अथे चक्रेश्वर, झी मूलश्री महाविहारया चक्रेश्वर सौभाग्य रूपं चाहिँ वय्कःयात नं चाहिँ नमन यायेगु सौभाग्य प्राप्त जूगु दु। अथे आः थन यक्व हे बौद्ध विद्वानपिं वय्कःपिं दु, सकसितं चाहिँ जिगु नमन। अले जिगु गुरुमां नं दु थन, सुगत बौद्ध महाविद्यालयया प्राचार्य, अथे जिगु शिक्षक गुरु शान्तश्री वज्राचार्य नं वय्कः बिज्यानाच्वंगु दु। अले मेपिं छम्ह निम्ह नं गुरु मेपिं बिज्यायेमाःपिं खः, वय्कःपिं बिमज्याःसां नं वय्कःपिन्त नं जिगु नमन दु। अले सकसितं जिगु पासापिं, मेगु 18 विहारयापिं पासापिन्त, प्लस आः थन जिगु तःबा बा धयागु लेभलय् मरये धुंकल, काकापिं, काका, काकीपिं, भाउजूपिं, ततापिं नं दु। अले मेपिं ला फुक्क किजा केहेँपिं हे जुइ धुंकल। सकसितं थन मुंबलय् थ्व पुस्तकया विमोचनया बारे, थ्व पुस्तकया विषयलय् छकूचा जिं चाहिँ गु थुइके माःगु चाहिँ थुइकाबी। तर जिं गु किसिमं चाहिँ अध्ययन यानागु खः, जि छम्ह भूगर्भ, जि एकदमै टेक्निकलय् वनीम्ह मनू, जि एकदमै टेक्निकल, छाय् धाःसा जिगु लाइफय् जिं साइन्स, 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 साइन्स जक जुयाच्वंगु जूगुलिं, जि तसकं टेक्निकलम्ह मनू जूगुलिं, आः जिं गु किसिमं चाहिँ फुक्कसितं थुइगु किसिमं च्वये धकाः च्वःसां तबि नं सायद व भतिभति टेक्निकल नं जुइ फु। अले अप्वः यानाः डाटाबेस, छुं नं प्रमाण मदय्कं च्वयेत थाकु जूगुलिं, व गुलि नं जिं आः किताबय् पिहां वये तुं दु, व फुक्क प्रमाणित किसिमं, अप्वः यानाः प्रमाणित डाटाबेसय् जूगु जूगुलिं भतिभति टेक्निकल नं दु, अले भतिभति थुइके थाकु नं विषय दु। व किताबय् छु छु दु ले धइगु किसिमं चाहिँ भतिचा थुइके थाकु चिज जक थुइकाबी, मेगु ला फुक्क किताबय् स्वयाः चाहिँ वृत्तान्त चाहिँ थुइके फु। च्यागू अध्याय यानाः छुटे यानागु दु। च्यागू अध्यायलय् चाहिँ लास्टय् निगू अध्याय धकाः धयागु ला व झीगु चाहिँ उपलब्धि, निष्कर्ष, रेफरेन्सेस, इपिं चाहिँ खास माःगु मखुत। तर मेन सान्दर्भिक किताबय् दुपति झीसं थुइके माःगु चाहिँ खुगू अध्यायलय् चाहिँ विभाजन यानागु दु का। फर्स्ट च्याप्टर, पहिलो अध्याय परिचय खः। थ्व मू बालय् विषयलय् परिचय खः। थ्वयो लम्बाइ चौडाइ नं ब्यतातयागु दु खला, 46-46 फिटयो लम्बाइ चौडाइ। थ्व बालय् थुलि हे जक बाः मखु, तर 333 वर्ष न्ह्यः नेपाल सम्बत 812, आः थौंकन्हय् चाहिँ 1146, 333 वर्ष न्ह्यः थ्व बाः थुलि जक मखु, थनं उखे चाहिँ नमुगः, नौचुक धकाः थ्व नमुगः गल्ली दु। वंगलं झी रञ्जना वनेगु लँ दु। व लँय् नं पारि गु आः झीसं चाहिँ नौतय् मुगः, नौत च्वनीगु थाय्, नौमुगः व नौचुक धकाः धयागु दु। व झी मू बाः दय्कूबलय् मू बालय् लागि वज्राचार्य गुरुजु गुभाजुतय् पुजा यायेगु लागि, खानापिना यायेगु लागि, नये व तरकारीया लागि बाली, बारीया किसिमं, बारी धकाः धयागु झी चाहिँ क्यब, क्यबया किसिमं झी व उकथंके दु जुयाच्वन खनी। 333 वर्ष न्ह्यः मू बालय् च्वंपिन्सं पुण्यराम नौ, नापित, नां हे बांलाक किताय् तःगु दु का। पुण्यराम नापित बकुननि, आः गनं गन का व न्हू न्हू नां जुइ धुंकल। बकुननि धाःम्ह चाहिँ, बकुननि धाःगु थासय् च्वंम्ह नापितयात हयाः अन 3 चुर जग्गा धकाः त्यो 12 आना। अले व 12 आना जग्गाय् स्वाखा नं छेँ दु का, बल्चा का व। व समेत व नौत बियाः आः छिपिं थन हे च्वँ, बुद्ध धर्मयो चाहिँ अनुसरण याना च्वँ धकाः 333 वर्ष न्ह्यः ब्यूगु जग्गा झीसं चाहिँ आः ख्याल मरय् धुंकल। आः व फुक्क नौतय्त बी धुंकल, नौतय् एरिया इमिसं चाहिँ निगू चोक, नौचुक व नमुगः चुक, निगू चोक दय्काः नौतय् चाहिँ बस्ती का। अनं उखे नमुगः गल्लियो गु लँ दु खः, लँयो वारि च्वंगु जग्गा झी चाहिँ आः रत्नखलः नं छेँ दय्काच्वंगु दु, अथे मंगलखलः नं छेँ दय्काच्वंगु, व नं बारीयो एरिया का। गन झीसं चाहिँ फलफुलयो लागि, स्वांयो लागि, केरागुडियो लागि, अले न्हिया न्हिथं नयेगु लागि चाहिँ बारी थन जुल। अले जग्गा, जमिन, मू बाः स्वयाः तापाक तापाक यक्व जग्गा जमिन दु, उयो जिं चाहिँ वृत्तान्त मकना का। आः थन हे चाहिँ झीसं बालय्, मू बालय् चाहिँ अथे वर्णन यायेबलय् थ्व नापं च्वंगु चुकयो नां हे मरु। अन थ्व नापं च्वंगु चुकय् नं उखे च्वंगु अझ चाहिँ व उत्तर पूर्वय् च्वंगु चुकय् चिबा छगः दुगुलिं चाहिँ चिबा चुक धकाः नां स्यू, न्ह्याम्हस्यां नं चिबा चुक धाइ। तर थ्व मू बाःया ठ्याक्क पूर्वय् च्वंगु चुकया नां छु ले मस्यू। थन चुक, थन नं ल्यूने चुक दु, छु नां ले मस्यू। अले जिं थ्व किताबय् नां तयाबिया, छाय्धाःसा थ्व चुकय् झीगु थ्व मू बाःया ठ्याक्क पूर्वय् चुक दु। व चुकय् च्वंपिं छचाःखेरं चाहिँ च्वंपिं मनूत फुक्कं हे गुभाजु, वज्राचार्य। अकिं चाहिँ वज्राचार्य, रत्न, वज्राचार्य नं रत्नखलः। रत्नखलः जूगुलिं चाहिँ व चुकयो नां चाहिँ रत्नचुक तःसा पाय्छि जुइ। खला, झीसं चाहिँ व चुकयो नां हे मस्यू, गन चुक वनेगु धायेबलय् थ्व चुकय् हुँ, थुखे चुकय् हुँ, उखे हुँ धकाः धायेगु जुइ, चुकयो नां मरु। अकिं झीत चाहिँ थ्व चाहिँ रत्नै रत्न च्वंगु परिवार दु चुक जूगुलिं चाहिँ रत्नचुक। थ्व छेँया चाहिँ दक्षिणय् मेगु चुक दु। अले झीसं सुयां व बाःयो चुक, व गुइला बाःयो चुक, व उयो चुक, व परमेश्वरलाल चुक, अय् नां जुइ सत्ता। व चुकय् लालय् लाल च्वनीगु खलः जूगुलिं चाहिँ व चुकयो नां चाहिँ लाल चुक याःसा ज्यू। अथे चाहिँ थनं पिहां वनीगु चाहिँ चुकय् अन बहादुर खलःत च्वनीगु जूगुलिं व चुकयात चाहिँ बहादुर खलः, बहादुर चुक यानाब्यूसा जिल। व हे हिसाबं चाहिँ चुकयो नां तयाः, अले जिं व चाहिँ फुक्क नक्सांकनय् नक्साय् दय्काः व GIS नक्सा मदय्कसे वर्ड फाइलं, गु कि टाइप जक यायेगु फाइलं नक्सा दय्काः आः किताबय् तयाबियागु दु का। छगू व जुल, परिचयलय् व मेन व जुल। अले झी थन प्रव्रजित जुइ धुंकूपिं, बरछुइ धुंकूपिं, आः चाहिँ जीवित जूपिं 141 जवान दु का। कि म्ह्याय्मस्तय् ना, म्ह्याय्मस्त, थन दुपिं भौमस्तय् चाहिँ रेकर्ड ला मरु, तर आः व जूसां नं तबि नं चाहिँ झी चाहिँ गुलि 141 जवान मू बालय् चाहिँ प्रव्रजित जुइ धुंकूपिं कुलपुत्रपिं दुसां नं झीके झन्डै 141 या डेढ, अथे 180 जवान ति म्ह्याय्मस्त, भौमस्त, बाकी यानाः चाहिँ ओभरअल धइबलय् चाहिँ करिब करिब झी चाहिँ 400 जवान ति मू बाःया सर्वसंघया ओभरअल परिवार चाहिँ 400 जवान ति दु का। थन वंगलं वयेबलय् 75 मिटर, थ्व वंगलं वतुइ वनेगु लँय् 75 मिटर व लँय् वनेगु, अनं चाहिँ उत्तरय् स्वयाः 25 मिटर दुहां वल कि ठ्याक्क मुबा लाइ धकाः मुबा क्यनागु दु। अले थनयो चाहिँ बालय् फोटो चाहिँ हुँ तःखौ छेँय् च्वनाः कयाः चाहिँ थ्व बालय् चाहिँ पूरा फिगर बियागु दु का। अले दोस्रो च्याप्टरय् चाहिँ शिलालेखयो विषयलय् दु का। गुलि नं शिलालेख, छगू हे जक शिलालेख हुंकन खनेदु, फुक्कस्यां स्यूपति शिलालेख, व ब्वनेत लायक मजू, तर स्वस्वं स्वस्वं वनाबलय् उयो अभिलेख राष्ट्रिय अभिलेखालयलय् चाहिँ कयाः उयो डिटेल फुक्क किताबय् तयाबियागु दु का। बांलाक ब्वने फु का। व ब्वने मफु, तर उयो चाहिँ डिस्क्रिप्सन फुक्कं व किताबय् दु। आः थथे चाहिँ अब शिलालेख स्वइबलय् चाहिँ 15 गू शिलालेख चाहिँ थ्व बाः नाप सम्बन्धित 15 गू शिलालेखयो विषयलय् थन च्वयागु दु का। अनं तेस्रो च्याप्टरय् वयाः चाहिँ झीयो चाहिँ थ्व देवदेवी, थन बालय् झी द्यःत छु छु दु ले, फुक्क द्यःयो नां तयाबियागु दु का। आः चाहिँ थन बालय् गनं ठ्याक्क स्वल धाःसा गनं नं द्यः बाकी जुल धकाः धाःसा व द्यः चाहिँ थ्व द्यः धकाः झीसं चाहिँ आः धाये फु का। उकी मध्ये नं दकलय् तःधंगु खटकय् जूगु जितः जक मखु, थन सुनानं मस्यू, जिं गुलिसित न्यना, सुनानं मस्यू। चाहिँ लास्टय् हेल्प याःम्ह चाहिँ शान्तश्री सर। जिं अन यज्ञमान सरके नं यक्व प्रशंसा याना। वय्कलं चाहिँ छकः बहनी बिज्यानाः चाहिँ थन खिउँक मोबाइल च्याकाः चाहिँ द्यः स्वये माल। अले अल्टिमेटली त मिले जू छु धाःसा झीथाय् मोबाइलय् झीसं सरस्वती द्यः पुज्याः नखला। फुक्कस्यां सरस्वती द्यः पुज्याः, तर मञ्जुश्रीत पुमज्याः। मञ्जुश्रीत छाय् पुमज्याः धकाः धायेबलय् थ्व बाःयो स्थापना याःबलय् मञ्जुश्री द्यः तयाः स्थापना याःगु। तर लिपा लिपा वयाः छगू टाइमय् वयाः मञ्जुश्रीत च्वय् तयाः क्वय् मञ्जुश्रीयो थासय् चाहिँ सरस्वती द्यः तयाः पुज्याना ब्यूबलय् फुक्कस्यां सरस्वती द्यः जक पुज्यात का। मञ्जुश्री ला च्वय् थाहां वन का। मञ्जुश्री थ्व मञ्जुश्री धकाः धायेत चाहिँ यक्वस्यां चाहिँ मस्यू का। वया टाइमय् मञ्जुश्री, महामञ्जुश्रीया द्यःया न्ह्यःने जवय् चिकिचाधंम्ह द्यः दु, जवय् नं चिकिचाधंम्ह द्यः दु, देपाय् नं चिकिचाधंम्ह द्यः दु। न्यनां सुनानं धाये मफु। अले धाये मफु कारण नं छु धाःसा उकी चाहिँ भतिचा ताक्चा साक्चा पाःबलय् चाहिँ व सुनं मसिल। पुज्याः याइपिन्सं नं थ्व द्यः खः धकाः पुज्याः ज्यां वन। आखिरय् चाहिँ थ्व द्यः सु धकाः द्यः मसिया वन का। सफा यानाबलय् मांका द्यः बांलाक मसिल। मांका द्यः दत, बांलाक दु मांका द्यः। अले जवय् च्वंम्ह चाहिँ भतिचा कन्फ्युज का। व कन्फ्युज धकाः धायेगु मतलब व बांलाक स्पष्ट मजू का। व जुइमाःबलय् छु ले धाःसा हारती माता नं जुइ फु, सम्बल नं जुइ फु, अन चाहिँ लास्टय् चाहिँ जुइ मफु चिज चाहिँ वास्तवय् जुल, व चाहिँ गणेश। गुकी सुँड हे मरु, सुँड मरुम्ह गणेश। व सुँड मरुम्ह गणेश चाहिँ अल्टिमेटली लास्टय् वयाः उइत एनालिसिस यानाबलय् झीसं चाहिँ मञ्जुश्रीयो साधना यायेत बालय् दुहां वये सातके दायाँ बायाँ मञ्जुश्री व मांका द्यः दइगु, झीसं थन मांका द्यः मरु धकाः गन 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 वनाः पुज्याः वनी, थःथाय् बालय् मांका दु, सुनानं मस्यू का। गुबलें अन चिबा चुकय् वनाः पुज्याः वनी, गन हुंकन द्यः दयाः पुज्याः वनी, गन व छेँ दु, अले पहिलो तलाय् नं मांका द्यः दु, अन वनाः पुज्याः वनी, तर हुंकन मांका द्यः चाहिँ सुनानं मस्यू का। सफा यानाबलय् मांका द्यः पिहां वल। तर धायेबलय् मञ्जुश्री मांका द्यः दये सातके जवय् चाहिँ गणेश द्यः हे जुइमाः धइगु किसिमं झी शान्तश्री सरयो चाहिँ एनालाइसिस अनुसार मञ्जुश्रीयो झीसं साधना यायेबलय् दकलय् पहिला बालय् दुहां वये सातके मञ्जुश्रीयो साधना याये न्ह्यः गणेशं चाहिँ स्वागत याइगु जुइ खनी का। गणेश नं सिद्धि दुम्ह। गणेशं स्वागत याइगु, अनं चाहिँ मञ्जुश्रीयो साधना याइगु, मञ्जुश्रीयो साधना यायेबलय् मांका द्यः नं चाहिँ सुरक्षा याइगु जुइ खनी का। थ्व स्वम्हस्यु कम्बिनेसन यानाः मञ्जुश्री व मांका द्यः जुइ सातके व जवय् चाहिँ गणेश हे जुइमाः। तर व गणेश चाहिँ सुँड मरु जूलिं न्हापांनिसें चाहिँ सुरुसुरी चाहिँ चले याःबलय् गु सुँड धकाः धाःगु छगू छगू प्रेस्टिज खः। व प्रेस्टिजय् लिकानाः छुं हे म्वाः, जितः अथे हे म्वाः, त्यागया रूपं किसिमं चाहिँ व तयाः सुँड मरु गणेश द्यःया रूपय् तयातःगु जुइ। व चाहिँ किताबया देवदेवीहरू सबै धकाः धइगु किसिमं चाहिँ उकी चाहिँ तीन च्याप्टरय् दु का। चौथो च्याप्टरय् थ्व आः गु झ्याः दु नि, अजिब अजिब चाहिँ बुट्टात दु, द्यःत दु, धर्मपालत दु, व चाहिँ आःतक रिकर्डेड मजू का। एक त 3 नम्बर अध्यायलय् च्वइपति चाहिँ व देवदेवीयो नां नं आःतक गनं नं उल्लेख मजूनि। आः व 3 च्याप्टरय् वल। 4 नम्बरयो च्याप्टरय् थ्व चाहिँ बालय् चाहिँ गुलि नं झ्याः दु खः, व झ्यालय् चाहिँ छु छु झ्यालय् धायेबलय् थ्व जेनरली झीसं चाहिँ सँझ्याः धाइ खनी। सँझ्याः। सँझ्याः जूसां नं छपाः सँझ्याः, स्वपाः सँझ्याः, न्यापाः सँझ्याः किसिमं वनी। सँझ्याः जुल। व सँझ्यालय् नं बुट्टा यक्व दुगुलिं चाहिँ व बुट्टा फुक्कसिया नां चाहिँ किताबय् तयाबियागु दु का। अले व बुट्टाय् नं छु छु द्यः दु ले धकाः धायेबलय् व द्यः नं चाहिँ किताबय् तयाबियागु दु का। झीथाय् थन चाहिँ सँझ्याः जक दुगुलिं पहिलो पल्ट झीसं चाहिँ थ्व पुनर्निर्माण जूबलय् गु च्वय्‌या झ्याः पिहां वःगु खः, उइत चाहिँ सँझ्याः जक धयां मगानाः विमान झ्याः, व एरोप्लेन थेंयागु झ्याः का व। व झ्यालय् च्वनेबलय् व थःगु बेस चाहिँ आकाशय् जुइगुलिं चाहिँ अय् पिहां वःगु झ्याःयात चाहिँ अथे विमान झ्याः धाइगु जुयाच्वन। तर झीगु थ्व झ्याः भतिचा पिहां जक वः, तर झ्यालय् फ्यतुइबलय् चाहिँ अंगः नं पिने पिहां मवइगु जूगुलिं थ्व सँझ्याः जक जुल। तर उ तलय्‌या झ्याः चाहिँ छु जुल धायेबलय् अन झ्यालय् फ्यतुइबलय् झी चाहिँ पिने अंगः स्वयाः पिहां वइगु जूगुलिं उया नां विमान झ्याः। हरेक झ्यालय्‌या थ्व गुलि गुलि छु छु बुट्टा दु खः, व द्यःत दु खः, थन द्यःत दु खः, हुंकन चाहिँ अष्ट सिद्धा, अले थन चतुर्महाराजिका, थुया ठ्याक्क उल्टा हुंकन चतुर्महाराजिका, व फुक्क द्यःया नां तयाबियागु दु। अले व झ्यालय् चाहिँ च्वय् च्वय् तोरणय् चाहिँ पञ्चबुद्ध, फुक्कसिया नां तयाबियागु दुगुलिं चार च्याप्टरय् चाहिँ फुक्क तयार दु का। नि, आः झीसं चाहिँ उखें थुखें वनाः न्यं नं वनेम्वाः, मस्यू नं धायेम्वाः, मुंबालय् विषयलय् सुनानं छुं न्यन धकाः धाःसा, व विषयलय् किताबय् स्वयाः धयाबिल धकाः धाःसा, कम से कम न्हू जेनेरेसनं सी। जिगु जेनेरेसन तक ला जिं बुराबुरापिन्के नं, गुलि मिथ्वाःपिन्के नं दुबलय् जिं अबलय् इन्ट्रेस्ट दुबलय् न्यनाबलय् सुनानं थ्व विषयलय् चाहिँ धाये फुगु अवस्था मरु का। दल तसकं थाकु ला। अन क्वापाःद्यःथाय् दुगु चाहिँ नाम समिति द्यः हे म्हमस्यू। एक त जि नं शुद्धम्ह, नकतिनि वज्रयान ब्वन, व महायान ब्वनौ, नकनकनि व थः जागिर त्वःता वयो। ठ्याक्क स्वयाः छम्ह हे द्यः म्हमस्यू, नाम समिति हे म्हमस्यू। जिं ला व थय् स्व स्व क्यं क्यं गुलिसित क्यना, अन बुद्ध धर्म संघ ला गन गन का, सु सु का। थय्‌क स्वइले आः वया स्वइले ला, ओहो, थ्व ला बुद्ध धर्म संघ मदय्‌क मगाः। नाम संगति द्यः, उयो तोरणया रूपय् पिने नाम संगति दु। तोरणय् नं नाम संगति, दुने नं नाम संगति, अनं दुने हानं वज्रसत्व हे दु। लिपा जूलिसे ला, ओहो, थ्व ला तसकं नजिकम्ह द्यः, मदय्‌क मगाःपिं द्यःत धकाः चाहिँ एकदमै बांलाक मदय्‌क मगाःगु द्यः जुयावन का। अकिं व फुक्क द्यःतय् नं दु। आः पाँचौं च्याप्टरय् चाहिँ पाँचौं अध्यायलय् वंशवृक्ष। जिगु जिन्दगीलय् जिगु तसकं तःधंगु छगू सक्सेसया रूपय् कया का। जिं थुलि स्टडी याना, थ्व वंशया विषयलय् थुलि स्टडी याना, गु जिं वंशावली 120 वर्ष न्ह्यः च्वयातःगु, जिगु बाज्याया बाज्यां च्वयातःगुपति वंश गनं गनं जिगु ल्हातय् लानाच्वंगु। जितः छाय् ल्हातय् लायेमाःगु? सायद जितः जिगु कर्मय् च्वयातःगु जुइमाः का, जिं यायेमाःगु हे ज्या जुइमाः धकाः। त बाज्याया बाज्या धायेबलय् सु सु गनं गन थ्यंगु जिं म्हनं म्हमस्यू। बाज्याया अबु ला म्हमस्यू, बाज्याया बाज्या म्हस्यू जुल, मेगु हे जुल। आः व बाज्याया बाज्या नं उलिमछि सन्तानय् जिगु ल्हातय् छाय् लाः वयेमाःगु? सायद जितः कर्मय् च्वयातःगु जुइमाः कि थ्व छंगु ज्या धकाः। तर वय्‌कःया वंशावली चाहिँ आधारय् च्वइबलय् चाहिँ थौंनिया किताबय्, थौंनि नं किताब पिकाये धुन, थौंनिया किताबय् नं व वंशवृक्ष दु, तर मिलय् मजू। अधुरो, गनं गनं मिलय् मजू, यक्व अधुरो। व चाहिँ व जिगु रिसर्चं त बियाल, धमाधम बियाल, यायालिसे थाहां गनं शिलालेखं बिल, गनं मेगु पाण्डुलिपिं, गनं छु बिल, यायां यायां अल्टिमेटली थ्व बहालय् गुलि नं बाःयापिं चाहिँ सर्वसंघयापिं सन्तानत दु खः। व छम्ह हे मनूया चाहिँ सन्तान जुयाच्वन खनी का। आःतक झीसं चाहिँ थ्व लाल खलः, थ्व चाहिँ द्वलाजि, थ्व पिने वःम्ह झी सन्तान मखु, थ्व गोष्ठी जक, झी फुकी मखु धकाः धयातःगु वास्तवय् मखु जुयाच्वन खनी का। लाल नं झीगु हे परिवार, छगू हे परिवार हो, तर छु जुल ले न्ह्यःने मखुत कि भचा च्वय् वनेमाः खनी का। आः उकिया चाहिँ वृत्तान्त जिं बियागु दु, उकी चाहिँ 17 पुस्ता लगे जूगु दु का। 17 पुस्ताय् जरुजु लास्टय् दकलय् च्वय् थाहां वंम्ह चाहिँ जरुजु। जरुजु धकाः धइम्ह चाहिँ सुरवज्रया चाहिँ नाप नापं इम्ह जुइमाः का। जिगु हिसाबं यानाबलय् चाहिँ 450 वर्ष न्ह्यःयाम्ह जरुजु। व झन्डै झन्डै सुरवज्रया नापं माः का, तर सुरवज्र जिं ज्वरे याये मफुनि का। सुरवज्रया सातौं पुस्ता काय्, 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 काय् वया सातौं पुस्ता वया चाहिँ चक्रपाणि धाःम्हस्यागु नां दु का। चक्रपाणिया प्यम्ह काय् दु। प्यम्ह काय् मध्ये दकलय् तःधंम्ह चाहिँ समन्तभद्र। समन्तभद्रया काय्‌या सन्तान फुक्क रत्नखलः व नन्दखलः का। समन्तभद्रया उया काय्‌पिं चाहिँ वीरभद्र, वीरभद्रं धनभद्र, धनभद्रं रत्नभद्र, रत्नभद्रं, धनभद्रया चाहिँ सन्तानय् वःबलय् रत्नखलः नं वल, बहादुर खलः नं वल, मंगल खलः नं वल का। व फुक्क चाहिँ रत्नभद्रया धायेबलय् चाहिँ समन्तभद्रया सन्तान। अन दोस्रो माइलाम्ह काय् चाहिँ भाजुधं का, दकलय् इन्ट्रेस्टिङ थ्व। माइलाम्ह काय् भाजुधं, भाजुधंया काय् नामसंगति, नामसंगतिया काय् ज्ञानसंगति, ज्ञानसंगतिया केहेँ लानिथकुं। दकलय् थन कन्फ्युजन, सुनानं आःतक मिले याये मफुगु, न्ह्याबलें मखु मखु इन्टरप्रिटेसन जुइगु चिज थन थाय् लाक का। धायेबलय् भाजुधं धकाः धइम्ह समन्तभद्रया किजा, माइलाम्ह किजा। समन्तभद्र धइम्ह थ्व रत्न, बहादुर व नन्द, मंगल खलःया रुट का। धायेबलय् भाजुधंया सन्तान नामसंगति, ज्ञानसंगति, ज्ञानसंगतिया केहेँ लानिथकुं, लानिथकुंया दिजाभाजु मिजंम्ह ब्याहा यानाः द्वलाजि धाःगु कारणं वय्‌कः मिजंम्ह हःगुलिं वय्‌कः जुजुधं, जुजुधंया परिवार फुक्कं लाल परिवार का। धायेबलय् समन्तभद्रया किजाया सन्तान लाल परिवार, थः हे परिवार खः, मेपिं मखु। थ्व गोष्ठी जक मखु, फुकिं हे खः। तर न्हापांनिसें इन्डिकेसन गय् धाःसा दाजुकिजा ल्वापु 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 छुटे जति सिके फुके मली माली का। अबलय्‌निसें सी दु का। अले तेस्रोम्ह काय् चाहिँ थाकुसिं। तेस्रोम्ह काय् चाहिँ थाकुसिं, थाकुसिंया सन्तान चाहिँ झी थ्व ज्ञान। झी न्हापा मचांनिसें वय्‌कःया बापिं, बाज्यापिं मचांनिसें पिने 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 जूगुलिं थुपिं मू बालय्‌पिं धायेत हे थन चाहिँ मनूतय्‌सं अलमल अलमल याइगु का। बरु छि थन खः। मचांनिसें उइ बापिनिगु जेनेरेसनंनिसें थें पिने। तर व धकाः धइम्ह चाहिँ चक्रपाणिया तेस्रोम्ह काय्‌या सन्तान पिने लाःपिं छगू हे परिवारयापिं। अन चौथो परिवारय् चाहिँ कान्छाम्ह चाहिँ भासिङ धाःम्हपट्टि दु। भासिङ धाःम्हय्‌सिया सन्तान, वय्‌कःया सन्तान नं ग्वासिमो गल्ली लक्ष्मी हर्ष परिवार का। अले हर्ष परिवारं नं नाम गोलमाल यानाः तयाः चाहिँ लास्टय् वयाः स्वयम्भू रत्न धकाः तइगुबलय् झन हे इमिसं ज्वरय् याये थाकुया वल। आः अले व थौंनिगु चाहिँ केसं यानाः थ्व थथे तये मज्यू धकाः धइगु केसं यानाः काय्‌म्हय्‌सिगु नां रत्न तये धुंकूगु आः हर्षय् चेन्ज यात का। धइगु मतलब झीथाय् गुलि नं दु खः थन रत्न, बहादुर, मंगल, नन्द व छगू हे परिवार, लाल चाहिँ अलग जुल, परिवार जुल। अले थ्व मान, मान परिवारं अन नं गोलमाल छु यानाबिल, मान, मान जुजुं आः रत्न तयाबिल का। अय् जुइबलय् चाहिँ जेनेरेसन ट्र्याक यायेत चाहिँ थाकुइगु का। अले हर्षं नं छु तयाबिल, आः वयाः चाहिँ रत्न तयाबिल का। आः धया कि आः नं हर्ष तल का। अय् जूगुलिं चाहिँ थ्व गन्डागोल ला जुल, तर अल्टिमेटली जिं चाहिँ मिले याना। 450 वर्ष न्ह्यःनिसें यो फ्यामिली आः फुक्कं छगू हे फ्यामिली जूगु दु। ओके, आः उइत चाहिँ जिं थन किताबय् क्यनेत तसकं तःधंगु फ्यामिली जूगुलिं चाहिँ पार्ट, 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 पार्ट छुटे यानाः तयाब्यूगु दु का, अले ब्वनेत अःपुइ। आः व चाहिँ वंशवृक्ष जूगु तसकं तःधंगु चाहिँ फाइन्डिङ गु कि सयौं वर्ष न्ह्यःनिसें थ्व लाल परिवार झीगु सन्तान मखु, झीगु गुथि मखु धकाः छुटे यानातःगु पति वास्तवय् छगू हे परिवार। अले थ्व गय् जुल, थ्व प्यम्ह दाजुकिजा नं थ्व दकलय् नम्बर 1म्ह पति तःधिकःम्ह काय्‌या यक्व सन्तान दुगुलिं थ्व छम्ह अलग। अले थ्व स्वम्हय्‌सिया हानं चाहिँ इमि फुकी धकाः छगू हे गुथि याना। गजब सिस्टम का थ्व। तःधिकःम्ह छम्ह जक छुट्टै, स्वम्ह छगू हे, अले स्वम्हय् नं कान्छाम्ह पहिलांनिसें पिने लाःगुलिं चाहिँ कान्छाम्ह नं बेपत्ता, यक्व सन्तान मरु वया। अले थ्व निम्ह चाहिँ फुकी का, इमि सिकय् बुकय् नं माः, गुथि नं छगू हे, आःतक नं छगू हे। थ्व दोस्रोम्ह चाहिँ द्वलाजिया सन्तान जूसां नं थःगु फुकी हे रूपय् तयातःगु दु का। गुलि इन्ट्रेस्टिङ चिज। अज्ञा थ्व फुक्क चाहिँ डिटेल चाहिँ किताबय् दु। अन चाहिँ छौं थौंलय् च्याप्टरय् छु यानाबिया धकाः धाःसा झी बालय् आःतक चाहिँ गुलि नं हिस्ट्री जुइ धुंकूगु दु। पुलां पुलां हिस्ट्रीत आःतक जिं न्यनागु रिकर्डेड उकिं थुकिं न्यनागु गनं च्वयातःगु आधारय् चाहिँ रिकर्ड यानागु दु। व छैठौं अध्यायलय् तयातःगु दु। छैठौं अध्यायलय् पुलांगु ऐतिहासिक घटना नं, अले न्हू झी मूलश्री संरक्षण समिति दय्‌के धुंकाः उकिया चाहिँ बारे नं लिपाया नं चाहिँ तयागु दु का। निगू पार्ट नं तयागु दु। व डिटेलय् इन्ट्रेस्टिङ खँ छु धकाः धाःसा थय्‌क स्वइबलय् फुक्क फुक्क हे थः थः लाः का। झी मूल चक्रेश्वर फणेन्द्र बा मचाबलय् थन हे दलमय् च्वनाः पञ्जरां काः वः। झीथाय् थन हानं छगू छु सिस्टम दु धकाः धाःसा पञ्जरांबलय् पञ्जरां बी धुंकाः कन्हय् खुन्हु दिनय् म्ह्याय्‌मस्त व भिन्चापिन्त सःताः छुट्टै पञ्जरां बीगु सिस्टम दु खनी का। व 83 वर्ष दुम्ह शान्तरत्नं स्यू बाहेक वयां च्वय् च्वंपिन्सं नं मस्यू का। वयां च्वय् च्वंपिन्सं नं मस्यू। तर वय्‌कः नाप खँ ल्हानाबलय् जि आफै हे मचाबलय् जिमि पासापिं थ्व भाइबा दु, झी सर्वानन्द दु, नन्द खलः फणेन्द्र बाया पाजु। थन हे दलमय् च्वनाः चाहिँ पञ्जरां काः वयो। वय्‌कः आः 96 वर्ष। 5-6 वर्ष दुबलय् पञ्जरां काः वः धाःसा 90-91 वर्ष न्ह्यः थन पञ्जरां ब्यूगु जुयाच्वन खनी का। मस्यू। अनं झी तःधंम्ह चाहिँ दिव्य वज्र, एकदमै तःधंम्ह दिव्य वज्र धइम्हय्‌सिया नं पाजु थन मोक्षलाल का, लाल खलः का। वय्‌कः नं, वय्‌कः चाहिँ मचांनिसें चाहिँ ट्यालेन्टेड जूगुलिं, वय्‌कः एकदमै विद्वान जूगुलिं वय्‌कःयात स्पेसली दीक्षा बीत थन बालय् अर्गनाइज याःगु खनी। थन बालय् चाहिँ ओपन जूगुलिं चाहिँ बालय् मयासें लाल चुकलय् तयाः दीक्षा ब्यूगु। व गन लुले धकाः धायेबलय् नील वज्र, अमोघ वज्रया बाः, अमोघ वज्र नां स्यू खला, झी बद्री गुरुजुया गुरु। बद्री गुरुजुया गुरु अमोघ वज्र, अमोघ वज्रया बानं च्वयातःगु बिलः पौलय् च्वयातःगु दु का। थुलि सालय् थथे धकाः। थन हानं छु दु ले धायेबलय् झी नांकैबा, फुक्कसियां नांकैबा धाइ। फुक्कसियां नांकैबा धाइ। अले देव मंगल, वय्‌कःया नां देव मंगल। वय्‌कलं 2013 सालय् नेपालय् पहिलोपल्ट चौथो विश्व बौद्ध सम्मेलन जूबलय् देव मंगलं चर्या नृत्य पहिलोपल्ट एक्सपोज जू खनी का। झी आः गुलि नं पिने पिने चैत्य नृत्य वइच्वंगु दु, स्यनाच्वंगु दु, व लिपा वःगु जुल। पहिलोपल्ट देव मंगलं चर्या नृत्य, आः उकी मध्ये छम्ह चाहिँ झ्वाःबालय्‌म्ह चिनियाँ गुरुजु। झ्वाःबालय्‌म्ह चिनियाँ गुरुजु, अले थनयाम्ह चाहिँ रत्न खलःयाम्ह चाहिँ दिव्य रत्न। निम्हय्‌सित ट्रेनिङ बियाः चर्या नृत्य याकूगु थाय्। अन चर्या नृत्य याःबलय् अनयाम्ह स्पेशल गेस्ट धकाः धइम्ह पति राहुल सांकृत्यायन। तसकं हे नांजाःम्ह इन्डियायाम्ह चाहिँ विद्वान, बुद्ध धर्मयाम्ह विद्वान, वय्‌कःया न्ह्यःने चाहिँ याःगु खनी का। अज्याःगु इतिहासत फुक्कं तयागु दु। गुलि जिं कलेक्सन याये फुगु खः, फुक्कं तयागु दु। आः थ्व किसिमं चाहिँ, आः चाहिँ किताब स्वयेबलय्, ए, थ्व पार्ट थन दु का, थ्व पार्ट थन दु का। यक्व वृत्तान्त थुकी दु जूगुलिं चाहिँ आः थुकी डिटेलय् वने मखुत। जिं थ्व किताब जितः चाहिँ च्वयेगु लागि दकलय् थाकु ला चाहिँ शिलालेख गन गन दु धकाः हे मस्यू। उकी मध्ये चाहिँ शिलालेख गनं पिहां वः। आगमं, गनं आगमय् मनूत दुहां वने मज्यू थासय् निगू शिलालेख अनं चाहिँ सनम्गु। व सनमं यानाः चाहिँ व शिलालेख अका जितः चाहिँ आखः ब्वंबलय् जिं रिसर्च यायेबलय् टक्क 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 मिले जुइ का। वं यानाः व शिलालेख अन का दाइ थन शिलालेख दु धकाः पिकानाल। गन व, अले बांलाक ब्वना स्वयेबलय् गन झीगु शिलालेख हे मखु। व ला दगुबालय् च्वंपिं चाहिँ प्रधानतय् शिलालेख, झीथाय् आगमय् व शिलालेख ला। अले वं शिलालेख बी सातके व शिलालेख ब्वना मिले जुया वन, धमाधम मिले जुया वन। अले छगू चाहिँ ऋषिमंगल थौं मवः का। ऋषिमंगलया पाखें व 120 वर्ष पुलांगु, 120 वर्ष पुलांगु एक पेजय् छगू वंशावली च्वयातःगु पति वं चाहिँ किताबया पुलांगु चांगय् थ्व दाइ जिं वांछ्वये नं मफुत, गनं नं तये नं मफुत, जिं थुइके नं मफुत, थ्व छु यायेगु थ्व? झन्डै छेँ दनाबलय् चाहिँ जिं थ्व जगय् तयाछ्वये त्यनागु मतया, थ्व ज्यालगय् जूगु दु ला कि मदु ला छकः स्वइबलय् धकाः धाःबलय् उथाय् छेँय् वनाः स्वइबलय् ग्रन्थ ग्रन्थ पुलांगु ग्रन्थ ग्रन्थ नं दु। उकी मध्ये छगू पेज चाहिँ पुलांगु वंशावली च्वयातःगु। व थन रत्नभद्र 120 वर्ष न्ह्यः च्वःगु जिके दुगु शिलालेखय् व मरु का। वंशावली व मरु का। अले व वंशावली व थ्व वंशावली मिले यानाः अनं मेगु चाहिँ शिलालेखत अध्ययन यानाः अनं फुक्कसिके चाहिँ न्यँ न्यँ, हरेक छेँय् च्वंपिंके न्यँ न्यँ, आः थौंकन्हय् म्हिगः म्हिगः जन्मे जूपिं मस्तय् तकया वंश दु का हे आः। आः व किताबय् आः तक जन्मे जूपिं, थौं तक जन्मे जूपिं मस्तय् चाहिँ नां थौंया किताबय् दु का। अकिं चाहिँ जिं थ्व शिलालेख ब्वनेबलय् हेल्प याःम्ह अथवा वं फाइन्डिङ याःबलय् आधारय् सनमित नं जिं चाहिँ धन्यवाद बियाच्वना चाहिँ। अथे गनं गनं चाहिँ थ्व छत्रमंगलं नं फुत्त फुत्त गुबलें शिलालेखया खँ कनी, गुबलें छु कनी, गय् धाःसा जस्तै कि शान्त सरया नं अथे जूगु दु। वय्कलं चाहिँ व बांलाक ब्वनावंबलय् उखें नं किताब वल, उखें नं किताब, वय्कःयात भरेभर ब्वने मफु, मफु, पुलां पुलां किताब का, शान्त छं ब्वने फु, छं ति धकाः वय्कःयात बी हइ धकाः वय्कलं क्लासय् कनादीगुलिं अथे जितः नं अथे जुल, फ्याट्ट फुट्ट छुं नं इन्फर्मेसन वय्साथं सत्त कम्पाइल यानाः तल, व हे कम्पाइलेसन यानाः यक्व आः चाहिँ थ्व वृत्तान्त जूगु का। अले थ्व मस्तय्सं नं भति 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 थुखें उखें थुखें उखें स्टडी याइ। थ्व छेँ पुनर्निर्माण यायेबलय् घार्र घुर्र दुंबलय् हुंकन चाहिँ सरस्वती द्यः नं पुरे जुल, सफा सिफा यायेबलय् अन नं आखः लुया वल का। अन आखः लुया वःगुलिं आः बहालय् च्वनीपिं खः, म्हितीपिं खः, च्याम्पटी म्हितीबलय् थन एकदम एक्सपर्ट। च्याम्पटी चुचुं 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 व शिलालेखय् नाप च्याम्पटी चुलातःगु का। अय् जुयाः छु जुल, व च्याम्पटी च्वःगु भागय् गाःय् वनाः, आः छाय् जि नं छम्ह च्याम्पटी चुलिम्ह जूगुलिं व गाः जिं स्यू का, व थ्व गाः च्याम्पटी चूगु गाः धकाः। व च्याम्पटी चूगु गाःया एरिया ब्वने मफुत, गु ब्वने मफुत, ठ्याक्क व वर्षया टाइम लात का उकी। अकिं थुलि वर्ष पुलांगु धकाः धयागु सीके मफुत, तर थ्व विहार स्थापना याःबलय् भिक्षुश्री धाःम्ह मनूया नामं स्थापना याःगु जुयाच्वन खनी का। तर व जरुजु स्वयाः नं यक्व च्वयाम्ह का भिक्षुश्री। व भिक्षुश्रीया व च्याम्पटी चूथाय् चाहिँ ज्यःगु पार्ट मज्यःगु जूसा झी थ्व बाः थबलय् दय्कूगु धकाः झीसं धाये फइ का। धायेबलय् झी हे कुलपुत्र खः, गुम्ह बदमासं चाहिँ च्याम्पटी च्वलाः व वर्ष हे छुइगु का। मन्त का व। आः गनं मेगु दःसा मेगु हे का। ठिकै दु, आः थ्व हिसाबं चाहिँ, आः थ्व झी फुक्क परिवारया चाहिँ, झी छगू हे परिवारया हिसाबं वनाच्वना। अय्जूगुलिं चाहिँ जिं सकसितं थ्व आः किताब चाहिँ बांलाक स्वयाः थःगु विहारया विषयलय् सुनानं न्यन धकाः धाःसा मस्यू धाये म्वायेक छकः थःगु चाहिँ विहारया विषयलय्, थःगु पुर्खाया विषयलय् छुं सुनानं न्यन धाःसा धयाब्यू चाहिँ बांलाः। अकिं छपिं सकसितं जिं थौं थन थौं दुगुलिं चाहिँ धन्यवाद बियाच्वना का। जिं थ्व भचा छोटकरी याये धकाः ताःहाकः जुल। सकसितं धन्यवाद। रिबन चाय्‌काः सफू उलेज्या याना बिज्यायेत अनुरोध यानाच्वना। मूलश्री महाविहारया म्हसीका कथं मूलश्री महाविहारयात सकल गुरुवर, गुरुमापिन्त सफू लःल्हानाच्वना। थ्व मुबा म्हसीका ज्या दकलय् न्हापां धन्यवाद बीमाःगु ला झी सम्झौल दाइयात हे खः। छाय्‌धाःसा वय्‌कलं धयाबिज्यात, 17गू पुस्ताया वृक्ष, वंशवृक्ष वय्‌कलं तयार याना बिज्यात। मूलश्री महाविहारया बारे खयेत ला जिपिं फुक्कं कुलपुत्र, कुलपुत्री, कुलवधू हे खः। तर सम्झौल रत्न बज्राचार्य स्वयाः न्ह्यवःपिन्सं नं प्रयास याना बिज्यात जुइ, तर अपुरा ला जुइ। जिमिसं नं याये मफुत। अय्‌जूगुलिं वय्‌कलं थ्व गु मूलश्री महाविहारयात, मूलश्री महाविहारया कुलपुत्रया हैसियतं वय्‌कलं मूलश्री महाविहारया अस्तित्व बारे, म्हसीका बारे वय्‌कलं गु थःगु सफुलिइ वय्‌कलं थःगु खँ तयादीगु दु, अन्वेषण यानाः, रिसर्च यानाः, खालि चाहिँ धरातलय् बेस जक मखु कि रिसर्च हे यानाः वय्‌कलं थ्व सफू पित ब्वया बिज्याःगुलिं धात्थें धायेगु खःसा मूलश्री महाविहारया सकलेम्ह कुलपुत्र धइम्ह जिं ला सम्झौल रत्न बज्राचार्य खना। वय्‌कःयात यक्व यक्व बधाई। वय्‌कलं याना बिज्याःगु गु योगदान खः, थ्व योगदान आः जिपिं लिपायापिं पुस्तातय्‌सं नं थ्व चाहिँ सराहना यानातःगु वनी धइगु आशा कयाच्वना। थ्व छगू ऐतिहासिक छगू क्षण कथं झीसं कायेमाः। आः छगू सिग्नेचर, छपाः सफुलिइ सिग्नेचर कायेगु लागि ग्वाहालि याना बिज्याहुँ। झीसं तये, वय्कःपिन्त छगू छगू छुट्टै याकु दनि। जिं बी। या मू 300 तका तयातयागु खः। अले थुके थौंया दिनय् 200 तकां सफू उपलब्ध यायेगु झीगु ज्याझ्वः दु। फतिं फतिले मूल श्री महाविहारया सकल परिवारजनय् छेँखा पतिकं एटलिस्ट छपाः सफू थ्यंकीगु जिमिगु कुतः दु। खय्‌त ला थौं मूल श्री महाविहारया सम्पूर्ण परिवार उपस्थित मरु। तर जिमिसं छपाः छपाः सफू प्रत्येक मूल श्री महाविहार परिवारया लागि जिमिसं उपलब्ध यायेगु नं मूल श्री महाविहार संरक्षण समिति ग्वसाः ग्वयाच्वनागु दु। ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, नमो रत्नत्रयाय। थौं थ्व मूल श्री महाविहारय् वयाः समुज्ज्वल रत्नवज्राचार्यं च्वयाबिज्याःगु मूल श्री महाविहारको तथ्यहरूको वृत्तान्त सफू सामूहिक रूपं झी तःम्ह मनुष्यनं थ्व पितब्वजा याये खनाः साप लय्ताया। आः जितः नवा धाःगु जुनिंतिं छत्वाःचा जिं नवाये। थय्‌माल धाःसा आः थन च्वंपिं मध्ये दकलय् थकालिम्ह जि हे जुइ। थ्व मू वाः दकलय् न्हापां खंम्ह नं जि हे जुइ। थ्व मू वालय् जिं मचाबलय् 40 बजे जल्को याःबलय् तकं जि मचाबलय् भचा भचा स्यू थें च्वं। अले थ्व मू वालय् थन थ्व झ्वलक दुथाय् थ्व मचाबलय् थ्व प्रधान कावय् लं। थ्व घनानन्द वज्राचार्यया म्ह्याय् मखंबालय् बियातःगु। अले वयां म्ह्याय् जिम्मान जुल। अय्‌जूगुलिं जिगु थ्व मू वालय् सम्बन्ध दुगु जुल का। तापाय् वज्या, पाजु वज्या धायेमाल का हला। अले थ्व मू वालय् घनानन्द वज्राचार्य चीन वनाः थ्व झ्याःझी फुक्कं दय्‌कातःगु, बांलाक दय्‌कातःगु जुल हला। अले थ्व झ्वलक तयातःगु मध्ये जिं न्हाचः अय्‌क स्वयेबलय् थ्व थां फुक्कं न्हूगु जुइ धुंकल। पुलांगु थानय् ला थ्व अथें तिं झीसं कचकच धाये मवल। च्याम्ह थ्व अथें दु, थ्व च्याम्ह, थ्व सिद्धत। च्याम्ह सिद्धत दु। आः उ गन च्वयेत धइबलय् उ च्याम्ह सिद्धत ला च्वय् च्वय् तयातःगु दु खनी का। उ च्वय् च्वय्, थां च्वय् च्वय् तयातःगु दु। जिं छुं याद मरु छता मचाबलय् छु जुल धाःसा चतुर्महाराजपिं हुंकन, अले अथे थामय् हुंकन धुंकन चतुर्महाराजपिं। व नं याद दइ मखु, जि नं याद मरु, चतुर्महाराज अन दु जुल का। अले आः थ्व सिँया झ्याः बांलाःगु, व बांलाःगु नं आः थ्व न्हू छकः वइबलय् जितः ख्वये मास्ति वल का। साप हे भ्वाथः जुयाच्वंगु, साप हे जीर्ण जुयाच्वंगु अवस्था खनागु जूनिंतिं जिगु सफुलिं नं थ्व मू वाःयापिं वज्राचार्यपिन्सं सकलें मिलय् जुयाः थ्व मू वालय् ला बांलाके माल धयाबलय् आः ला थौं खनाबलय् ओहो, गज्याः बांलाः वल, असकं बांलाः परि दय्‌कातल। अले आः थ्व चतुर्थ विश्व बौद्ध सम्मेलनबलय् वज्राचार्यपिन्त छगू चिठी वल। विभिन्न देशं वःपिं बौद्धतय्‌त क्यनेबहः छु दु? वज्राचार्यपिन्सं क्यनाबीमाल धकाः धाःबलय् अबलय् ला वज्राचार्य संघ संस्था मरु। अले वज्राचार्यपिं मुनामाना याःबलय् 18 गू बाः मध्ये क्यनेबहः बाः छु दु धाःबलय् थ्व हे मू वाः छगू दु। थ्व 18 गू बाः मध्ये क्यनेबहः बाः नं मरु। अले मेगु पति वज्राचार्यपिन्सं क्यनेबहः छु दु धाःबलय् वज्राचार्यपिनि आगमय् च्वंम्ह द्यःया प्याखं हुइ, व ला क्यने मज्यू। अले जन्माद्यः ला सकसिनं नं सीच्वंगु दु। अले करुणामयया प्याखं हुइगु धकाः करुणामयया प्याखं हुइत। करुणामयया थ्व दिव्य वज्र, अले वनपाजु छम्ह जुल। अले वंबाःयाम्ह गुह्यहर्ष छम्ह जुल। अले थन हे भिन्चा ध्वाबाःयाम्ह चिनियाँ रत्न मासु तबली छम्ह जुल। स्वम्हस्यां दबुलिइ व करुणामयया प्याखं हू का। आः जि थन वयाः स्वः वयाच्वनागु जुल। अले हानं थ्व थन अले छु जुल उबलय् आः व इमिसं ला स्यूगु मखु, अय्‌जूगुलिं थ्व महामंगल, अष्टमंगल। अष्टमंगलं व अंग्रेजी भाषां इमित थथे थथे जूगु थ्व धकाः क्यनाब्यूगु का। अन झ्वलक झी वज्राचार्यतय् अथे याः मतबू ब्यंकेगु, जानकेगु, छु छु यायेमाःगु खः, झ्वः लक पुजा ग्रन्थ तक नं, पुजा सामान तक नं अन च्वयातःगु खः ला। अय्‌नं थ्व विहार तसकं बांलाःगु पति विहार खः। न्हापांनिसें जूगु, न्हापा नं झी समुद्रलोचनं च्वयातःगु सफू जिं स्वये धुन। आः थ्व थपाय्‌मछि पु सफू बांलाक स्वये, वसपोलं छु छु धयाबलय् ला जि ख्वाँय् जुइ धुंकल। जि ख्वाँय् जूगु जूनिंतिं शब्द शब्द ला ताः, व शब्द हनातःबलय् वाक्य छु जुल जिं छुं मताः। आः थ्व सफू स्वयेबलय् जिं बांलाक खनी हला। अय्‌जूगुलिं आपाः हालाच्वने मखुत, छत्वाःचा थुलि धयाः सकसितं थन वःपिं यक्व यक्व धन्यवाद। मूलश्री महाविहारया बारे 18गू बाःया हे दकलय् मध्ये देछाना च्वना मूलश्री महाविहार संरक्षण समितिपाखें। आः झी लगभग कार्यक्रमया अन्तिम अन्तिम अवस्थाय् दु। थौंया दिनय् थःगु ई, महत्त्वपूर्ण ई बियाः मूलश्री महाविहारया तथ्य सत्यया वृत्तान्तया सम्बन्धीगु सफू खः। व सफूलय् अले मूलश्री महाविहार धइगु छगू चाहिँ नि सौन्दर्यता, नेवाःया संस्कृति सौन्दर्यता भरिपूर्ण, प्रत्येक तिकिझ्यालय्, प्रत्येक चाहिँ नि झ्याझ्यापतिकं देवगणतय्‌गु चाहिँ नि तस्बिरत दु, अथवा कुरेन्त दु, छछाःखेलं। व थ्वगु चाहिँ तःमातं छेँ खः। तःमातं छेँ लगभग विनाशय् जुइगु अवस्था खः। आः थुइत मूलश्री महाविहारया छगू संरक्षण समितिपाखें व चाहिँ नि काठमाडौँ महानगरपालिकाया पाखें 22 वडाया कार्यालयपाखें गु ग्वाहालि वल, व ग्वाहालि अनुसारं न्हापा गु अवस्थाय् तःमातं खः, अझ उइस्यां नं बांलाःगु अवस्थाय्, आः पुलां जुल भतिचा बांमलाः थें च्वनीगु खः। तर थुकिसिमं न्हापा गु अवस्थाय् चाहिँ नि, गु अवस्थाय् झी आजुबाजुपिन्सं छगू कन्सेप्ट दय्‌काः, छगू आर्टिस्टिक चाहिँ नि छगू अथे कुरेन्तःगु खः। आःयापिं सिकःमि भाजुपिन्सं नं उलि हे मेहनत यानाः न्हापाया गथिंक अथे हुबहु सेम टु सेम चाहिँ नि एक किसिम, छगू किसिमं चाहिँ नि थ्व गु तःमातं छेँ दय्‌का बिज्यात। थुकिया लागि काठमाडौँ महानगरपालिका 22 वडा कार्यालययात झीसं यक्व यक्व सुभाय् देछायेमाः। अनि उलि जक मखु कि थ्व मूलश्री महाविहारया गुलि नं दाजुकिजापिं दु, तताकेहेँपिं दु, वय्‌कःपिं सकस्यां उलि हे ग्वाहालि याना बिज्याःगु दु। न्हापा गु अवस्थाय् ओपन चाहिँ नि छगू तःधंगु दलां थ्व थुलि थपाय्‌मछिधंगु दलां सायद चाहिँ नि छुं हे विहारय् मरु थें च्वं, 18गू बालय् उलि बांलाःगु थां दु, मतलब दलां आः गथिंक वया अवस्थाय् झीसं खना। आः बाकी दनि क्वापाः छेँ छकः बाकी दय्‌के बाकी दनि। आः थ्व क्वापाः छेँ छकः दय्‌केगु ज्या नं जिपिं संरक्षण समिति लगे जुइ। थुकिया लागि सकल गुरुवर, सकल दाजुकिजा तताकेहेँपिं, मूलश्री महाविहारया कुलपुत्र, कुलपुत्री, कुलवधू सकलें मिले जुयाः थ्व छकः नं झीसं दय्‌के फत धाःसा झीगु न्हाय् अझ नं चाहिँ नि च्वछाइ धइगु मनं तुं च्वना। अले थ्व मूलश्री महाविहारयात संरक्षण यायेगु लागि आःयात जिमिसं छगू किसिमया तदर्थ समिति थें छगू दय्‌कातयागु दु। आः थ्व तदर्थ समिति लिपा कार्यकारी समिति रूपय् परिणत जुइ। आः थ्व ज्याझ्वःत अझ बाकी दनि। अय्‌जूगुलिं थौंया महत्त्वपूर्ण ज्याझ्वलय् विभिन्न विहारं बिज्याःपिं सकल गुरुवरपिं, अले मञ्चय् आसीन सकल श्रद्धेय गुरुवरपिं, गुरुमाजुपिं सकसित यक्व यक्व देछाना च्वना, धन्यवाद ज्ञापन याना च्वना। अले थ्व मूलश्री महाविहारया गुपति कार्यकारी समिति खः, व कार्यकारी समिति जिपिं 25म्ह दु। वय्‌कःपिनिगु नं यक्व चाहिँ नि थौं वजू दु। सहयोग साथ दुगु जुया जुल। वय्कःपिन्त नं यक्व यक्व धन्यवाद। आः थन जलपान कार्यक्रम छगू दु। थ्व जलपान कार्यक्रम छगू सिधय्के। अले थौंया औपचारिक गु चाहिँ नि ज्याझ्वः खः, ज्याझ्वः थौंया चाहिँ नि मूलश्री महाविहार समितिया अध्यक्ष व थौं कार्यक्रमया नायः अथवा सभापति सम्झौल रत्न बज्राचार्यजुया उजं कासें थौंया चाहिँ नि कार्यक्रम अथवा ज्याझ्वः थौंया थन हे क्वचायेकेत जि छत्रमंगल बज्राचार्यपाखें बिन्ति यानाच्वना। सुभाय्।